रजनी दे मैं रहने वाली हिमाचल दी मैं दो साल पहले इधर मैंने अपना घर बनाया हस्बैंड मेरे आदमी से मेरे नाल पड़ोसी में मिंद्र वर्मा है उसने मेरे मेरे साथ पहले जबरदस्ती की उसके बाद उसने मेरे को गली में घसीट कर मेरे को बुरी तरीके से मारा मेरे को उसका मार घसीट घसीट कर मेरे को गली में पूरा मेरा मेरे नहीं स... तो, तो बच्चे, तो बच्चे दो बच्चों के साथ करी रहती हूँ मैं देखो पड़ोसी है उसकी फैमिली भी है लेकिन गंदी नज़र है उसकी आज साढ़े सात बजे का टाइम था जी दूसरे वाले मेरे को गलत तरीके से मतलब इधर उधर हाथ नोचा मेरी पीठ पूट कर मेरे, मेरे चेस्ट पे हाथ लगाया मेरे सीक्रेट पार्टों पे हाथ लगाया उसके बाद उसने मेरे को गली में देखे मारा मोहल्ले वालों को सारे ने उसको बुलाया बोला एक भी बुलाया तो मैं सभी को देख लूंगा कोई भी नहीं आया डर के सारे पीछे होके देख रहे थे पुलिस में कम्प्लेट होगी पुलिस में कोई कम्प्लेट नहीं मैंने एक सबारा भी फोन किया किसी भी लेडीज के साथ ऐसा ना करे बस यही है मेरी मतलब इंदर वर्मा ठीक गल कुछ नी हुई तो मैं कम कुम करा करा टूला नी पाया करी साफ ही करा कर अपना मतलब भेड़ा अन्दर कमरा कमरे शुम्बरे साफ करा दे कचरा कचरा बहर क्या उन्हें पानी कट्ठा होगा बाहर फिर अंदर दिन निकले की बाहर नहीं गई मैं चली गई घर और जे पड़ोसी ने ना जड़े रंदे पड़ो की ओए किने तो दी गल है कि सात ये जाना है सात बजे मैं अपना घर पांच से होई जदी की तो सात बजे जाना है एक ड्राइवर है ना तो मैं आहा ने करा अपने अपने मकान के रंदे है हां तो मैं थोड़ी की मेरी बेटी है थोड़ी बेटी है हां जी तो दो घंटे और भी भी तो गए। ना दो ये ना तो ना ना दे तो ना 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 तो ना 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 ਕੀ ਗੱਲ ਆ ਰਹੀ ਤੇ ਨਾ ਹਾਂਜੀ ਕੇਸ ਆਇਆ ਸੀਗਾ ਪੀਮਲ ਰਿਜਿਡੇਸ਼ਨ ਦੇ ਬੀਨ ਤੋਂ ਕਿ ਇਹ ਲਗਾ ਲਗਾਈ ਚੱਕੜ ਬਤੀਸਾ ਲੇਕਿਨ ਉਹ ਰੇਪ ਦਾ ਪਰੋਪਰ ਨਾਲ ਹੈ ਕਿ ਐ ਸੱਚੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗਲਤ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੱਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਫਿਲਹਾਲ ਗਾਇਨੀਓ ਬਿਲਿੰਗ ਪਾਇਆ ਕਿ ਵਾਇਰਿ ਵਾਲੇ ਨੂੰ ਈ ਜਿਆਦਾ ਉਹ ਵੀ ਕਨਫਰਮ ਕਰਨਾ ਹੈ ਰਿਪੋਰਟ ਆਨ ਦ ਬਾਟ ਹਜੇ ਵੀ ਕੈਨੋਲੋਜਿਸਟ ਹਾਂ ਜੀ ਜੀ ਸਹੀ ਹੈ ਕੀ ਕੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਖਤਰੇ 'ਚ ਵਹਾਰਾ ਹੈ ਖਤਰੇ 'ਚ ਵਹਾਰਾ ਮੈਮ ਕੀ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਜੀ ਸਾਨੂੰ ਨਾ ਇੱਕ ਫੋਨ ਕਾਲ ਮੈਸੂਲ ਹੋਈ ਸੀ ਜਿਸ ਦੇ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਿਵਲ ਹਸਪੀਟਲ ਆਏ ਆ ਤੇ ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਲੇਡੀ ਨੂੰ ਮਿਲੇ ਆ ਲੇਡੀ ਦੇ ਕਹਿਣ ਮੁਤਾਬਕ ਕੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਧਿ ਕੀ ਹੋਈ ਹੈ ਪਰ ਅਸੀਂ ਮਾਮਲੇ ਦੀ ਜਾਂਚ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਸਾਨੂੰ ਥੋੜਾ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪੁਰਾਣਾ ਲੜਾਈ ਝਗੜੇ ਦਾ ਮਾਮਲਾ ਹੈ ਇੱਕ ਹੋਰ ਦੇ ਵੀ 612 ਵੀ ਇਹਨੇ ਪਾਈ ਸੀ ਮੋਕੇ ਤੇ ਲੜਾਈ ਝਗੜੇ ਦੀ ਤੇ ਸਾਡੀ ਪੁਲਿਸ ਪਾਰਟੀ ਗਈ ਸੀ ਮੋਕੇ ਤੇ ਤੇ ਦੋਨੋਂ ਲੇਡੀਆਂ ਆਪਸ ਵਿੱਚ ਲੜ ਰਹੀਆਂ ਸੀ ਤੇ ਸੈਕਿੰਡਲੀ ਇੱਕ ਸੀਸੀਟੀਵੀ ਫੁਟੇ ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਹੈ ਜਿਦੇ ਵਿੱਚ ਦੋਨੋਂ ਲੇਡੀਆਂ ਲੜਦੀਆਂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀਆਂ ਬਾਕੀ ਮਾਮਲੇ ਦੇ ਅਸੀਂ ਪੂਰੀ ਜਾਂਚ ਕਰਾਂਗੇ ਮਾਮਲੇ ਦੀ ਤੈਅ ਤੱਕ ਜਾਵਾਂਗੇ ਜੋ ਵੀ ਅਕੋਰਡਿੰਗ ਟੂ ਲਾ ਬੰਦੀ ਕਾਰਵਾਈ ਹੋਏਗੀ ਅਸੀਂ ਕਰਾਂਗੇ